संगवारी हो, स्वागत है अखिलेश एंड भारती ब्लॉग में एक ठन नया वीडियो में। और इधर चलत मिस्टर ब्लॉगर के ब्लॉगिंग। सुबह सुबह बिना नहाए करे संगवारी लिपस्टिक लगाए थे ब्लॉग करना है करके। नहीं लगा। लिपस्टिक। लगाते लगाते। काली का कहते हैं, लगाना जी, लगाना। बड़े दिन से लगा था, सब थोड़ा सा कि काली के नहीं। लगाते नहीं सुबह सुबह बिना नहाए करे। ये लगा लगा, तेरे लगा। अभी नहीं लगाऊंगी, अभी लगाऊं का हाल से। फिल्टर लगाए थे, तब ले फिर लिपस्टिक लगाए थे, फिर वो का का लगाए थे संगवारी हो। फिल्टर नहीं लगे संगवारी हो। संगवारी हो, जितना भी कर दो। कब? ते हाँ, एकदम बोल कुछ भी फिर बर्दाश्त नहीं कर ली। हाँ, लेट कर दे। तो हर चीज में बताऊँ यार, ऐसे करो, ऐसे करो, ऐसे, वैसे, बोला ऐसे। नहीं पूछा था, वो गोद भराई कब होने वाला है, कुछ बताया नहीं है। तो मैं नहीं जाना, कोई गोद भराई ते जान ले। अभी डेट फिक्स नहीं होएगा। का करना है, मौसम तो कहा था। मौसम नहीं जाना। मैं का कहत रहे, हाँ, जितना भी मतलब यूट्यूब पे लड़कियां के ब्लॉगिंग है ना, ते मैं सब नहा धो के क्रीम पाउडर लगा के। मैं नहाए नहीं हूँ। क्रीम भी नहीं लगा। Full makeup. मैं कहाँ मेकअप करे हूँ? तो नहीं कहा था यार, जितना भी लड़कियां लड़की मन हा कहा था, जितना भी लड़की मन में सबको याद है। लड़की में मतलब फीमेल ब्लॉगर है ना, यार सब मन पूरा नहा धो के क्रीम पाउडर, स्प्रे पाउडर लगा लगा के ब्लॉगिंग करते हो। का ब्लॉगिंग बहुत चलता है। हमन हा, मैं हा, ये बिना नहाए कभी बनाते, मैं तो बहुत कम, मैं बिना नहाए मतलब सुबह लगभग 10-5 मिनट के सुबह कंघी करता हूँ का। बाल में ठिकाना नहीं संगवारी, ठुठवा सन हो गए बाल एकदम। बाढ़त नहीं है। पूरा बात बोला नहीं मैं बता दे तो लोग बढ़िया तेल लगा। बढ़िया तेल लगा, बड़ा शर्म नहीं आता। बातें करते जी, मैं नहीं लगा। वो बात तो बोला नहीं यार। कहा, हाँ, मतलब जितना फीमेल ब्लॉगिंग हम नहा वहा कर चकाचक एकदम क्रीम पाउडर लगा के प्लस फिल्टर लगा के ओकरा के हम ब्लॉगिंग में मन बड़ देखते। अब हम तो मैं बिना नहाए पूरा ब्लॉगिंग के दिन बिना नहाए पूरा ब्लॉगिंग कर देता हूँ। मतलब लुक से कोई इंपॉर्टेंट ना है, करना भी करना है ब्लॉगिंग करके। समय रहे नहीं, कौन नहाई धोई, क्रीम पाउडर लगी, स्नो पाउडर लगी, तैयार हुई तब ब्लॉगिंग करी। लड़की मन के भीतर रहते भाई, यहू के दिन बिना नहाए ब्लॉगिंग कर देते। ऐसे सब बात है। वो बधे ते लगा करते, बधे ते लगूंगा ना, बाल देख ना कैसे नाने नाने एकदम पढ़ात नहीं संगवारी में बाल पता नहीं काबर। आज का होई ब्लॉग में, कैसे होई कुछ नहीं मालूम, आता पता नहीं है, जो भी होई तो होई, ठीक होई, सब भगवान की कृपा है। संगवारी बने रहा आज के ब्लॉग में, हाथ तक पिरा जाथे भाई धीरे धीरे। मत बोलबे कि क्यों नहीं दादा चुपचाप हो गए, चुपचाप हो गए, रिस आगे बाद मुंह फूल गए। बोलना हो, बोलना। भूरी, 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 ए भूरी, भूरी। संगवारी हो, पता है, हम मन के मालूम कि लड़का ही लड़का, लड़का, तो ओकर निक नेम भोकू नाम रखबो। अउ लड़की तक नाम रखबो जी। हैं? चुनचुनिया। लड़की तेकर चुनचुनिया नाम रही, अउ लड़का तेकर भोकू नाम रही, भोकू निक नेम। हैं? हैं? बोलना। आप भोकू नाम है, भोकल भोकू नहीं है। मस्त आए भोकू चुनचुनिया। कितना सुंदर नाम है। बोलत नहीं है संगवारी हो। खाए भले जानथे, बुनती रहते, बनाना नहीं आए कथे। एक झन लइका के महतारी होने वाला है वो। बनाना रहता तो दुकान बना ले, समझे? तो जानता बनान ता। वो कहता जान लागी 2 मिनट लागथे। भूख लागत मोला। मैं पोहा खाऊं जाता यार भैया। तोला कब भूख नहीं लागे, मोटा थे तक। मोटा नहीं, हाँ। अब तो योगा नहीं करे। अरे हाँ यार, योगा कर भाई, हाथ नहीं यार। भुला गए। आज संगवारी योगा नहीं करे यार, हम। दिला लगते योगा बस। संगवारी हो, लगभग दोपहर के टाइम हो गए हे और लगभग 2 बजने वाला है, 2, 2:15 के आसपास होत हे। और मैं जात हूँ, कल थोड़ा सा जस गीत ला रिकॉर्डिंग कर रहे हैं ना मन ह, तो वही सब चीज़ ला रिकॉर्डिंग कर रहे हैं। तो आज वीडियो शूटिंग करना करके जात हूँ कैमरा में धर के, तो देखत रहो आगे ब्लॉग में। ये सब कैमरा और सब ट्राईपॉड वगैरह धरे हूँ मैं, तो निकलबो कुछ देर में, फिर बने रहो ब्लॉग में। निकल चुके हैं संगवारी हो, देख सकते हो रोड मन सब बनत इतना खराब खराब है यार, दिमाग खराब हो जाथे। ये हरे कोड़ार से से देवगांव वाला रोड, देवगांव के पतरौना है, लेकिन सब रोड मन बनत ना, सब देखो ये डामरीकरण के प्रोसेस में है अभी फिलहाल। ये सब गिट्टी वगैरह डाले हैं, खच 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 करते सब। अभी पहुँचे हैं रवाना हमन हैं दे, बैग वैग झोला जाई धर के, और हाथ पूरा करसा वरसा बनात हे। ये वाला। काका, कौन लंबू लंबू लड़का है? तो पढ़े लिखे में ध्यान दे साल, इहाँ बाजा बजा, उहाँ बाजा बजा, ढंगा ढंगा, इहाँ बंगल बंगल, उहाँ लगा हो। ये देखा, ये देख। देख, एमे जितना रफ्तार होई नहीं, ओमे, एमे नहीं हो सके। एदे हर एहे के रौना के नंदिया के कछार कथे, नंदिया के पार। देखो ती पूरा नंदिया में पानी भराए हे। शूटिंग करो बड़ टाइम हो गए, आरगन वाले लइका ल देखत देखत, हमर जो छुटकू आरगन वाले देखत देखत बड़ टाइम हो गए। पतो दे से लइका हाथ नहीं है। इकर बर शूटिंग वूटिंग करेंगे, इकर बजाबो गाबो। तो भले कोई देखो तो मत देखो, लेकिन हम बजा बजा के डालथन, एकदम कचरा टाइप से हो गए, कोई देखबे नहीं करे। ये साला। हाँ भाई। ए संगवारी कैमरा ल फिट करे हूँ मैं, वहाँ दे बैठे हे ये मन ह। कैमरा ल फिट करे के बाद अब ये अच्छा लगथे, लोकेशन मस्त लगथे, काबर कि नदी नाला है ना, ये दे, ये सब नदी नाला वगैरह है, तब अच्छा लगथे लोकेशन ह। और सब ये दे शूटिंग वूटिंग करे के जुगाड़ बनात हे ना, वहाँ फिर बैठबो थोड़ा देर में। शूटिंग वूटिंग हो गए, कैमरा में धर ट्रेन दे, अब जाबो घर में यार, बिचाल भूख लागत लइका ला। चलो छोटे उस्ताद हमार ग्रुप के। चिरामन रे। उधर बैग धरी का पैसा धरिया। तो बाहरी में हाथ लेके ना हो रे। हाँ, बाहरी में नहीं होता। मैं पूछ दे। वो, ए, बे, बरहटा मात पूरा दे। मैं पूछूं काला। जाओ, हे, नंगल धोखा। तो संगवारी हो, कल आ हूँ रात में वहाँ से वापस, ओकर बाद में शूट नहीं करे हूँ, तो कुछ काम से वो बाहर चले गए हूँ। रात को 7:30, 8 बजे के आसपास आ हूँ। कैसे जी? क्या बजे आ हूँ मैं? 7:30। 7:30 के आ हूँ, फिर कुछ शूट करे के लिए नहीं था, मतलब कल दिन भर ऐसे ही रात में ना थकान हो गई जैसे। तो आज मैं कंप्लीट करता हूँ ब्लॉग ला, और अभी बज गए 7 बज के 10 मिनट। और भूरी काटत हे आलू, का बनाता? आलू भाटा। एहे सड़ गई तो एकदम छी छी कहा भाटा पूरा धर आ गई तो गला पकला। कैसे करेंगे दिखता हुआ अंदर में? ये बीजा रे बीजा। यहाँ कीड़े रहते से दिक्कत, देख ना। देखा, देखा। जाना कीड़ा रे कीड़ा, कीड़ा का बीजा। लाल कीड़ा से दिखा दे। तो संगवारी एक चीज अच्छा वाला चीज बताने वाला हूँ मैं, है ना, आप मन ला तो बताता हूँ, आप मन भी अभी भूरी नहीं बताऊँ, पहले भूरी बताया था, नहीं तो काला काला कैसे का कैसे कही। घूमे जाहूँ तेला भी नहीं कहा था उसका। अच्छा, काला काला कहीं घूमे जाहूँ तेला नहीं यार, वो तो घूमे जाहूँ तेला अभी बाद में बताऊँ, बहुत टाइम है। बड़े सुंदर दिखा था चुकले आज। हाँ, मोटा है सही में, गाला निकला दे। मैं कहा हाथ रहे हूँ, कुछ स्पेशल चीज बताऊँ तो प्लीज डिस्कशन कर लेता हूँ, एक से बात बताऊँ। संगवारी हो कैंसिल कर दिस हे, मतलब का कहथे, ओकर बर एक ठन स्पेशल वाला ब्लॉग बनाबे, जेकर जेमे पूरा वही वाला चीज रही, मैं मिक्सअप मत करो, किसी देख ही नहीं सके, तो वो वाला प्लान कैंसिल। और कल वाला आप मन वाला वीडियो देखे ल मिलही कि का मतलब है, ऐसे मतलब आप मन बर स्पेशल है, हमर मन बर नहीं है। आप मन बर कुछ हमन थोड़ा कुछ करना चाहथन, जेमा इतना मतलब आप मन ह इतना मतलब बहुमूल्य कीमती समय निकाल के हमर वीडियो मन ला देखथो, तेकर लिए कुछ हमन ह मतलब भेंट स्वरूप कुछ देना चाहथन, है ना। तो कैसे रही ओकर प्रोसीजर है, है ना? मतलब दिल से देना है भाई, ऐसे नहीं है ऐसे कही के। तो ओकर जो प्रोसीजर रही ओला आगे में हम नेक्स्ट वीडियो में बताऊँ। अभी तो आज के लिए कैंसिल कर दिस हे, मतलब हेड क्वार्टर है दे, नहीं बताना है ऐसे कह दिस, तो फिर काला बता डर। तो अभी बज गए संगवारी, 7 बज गए हो। आज हमर गाँव में काय एकर से नवरात्रि चालू हो जाई ता। का होगी ता? तो बोला था तेला कहा था। दोनों से बात लगत है, अभी बताऊँ क्या तो नहीं बता, मत बता के इसे। और अभी तो काली नवरात्रि चालू हो जाएगा थे। बड़ा हार लागेगा। काली हाथ अपन काट रहे, भोंग रहे, हाथ लगे से किसे करत रही देखा। ए, दबाओ मत। देखा, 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 देखा। औ दबात दबात नहीं हो, देखा था। ओकर का करथे, मोर हाथ ला काटे लगी, कटा दे करथे। नान जी उतना बड़ कटा है। वो का भी नान चुन्नी कटा है, पूरा अंदर तक के छेद होए। ना, टाँका लगवाने से, टाँका में, टाँका, टाँका। ठीक हो जी, धीरे से। वो मोर यहाँ लगाते नहीं, आज बांधते नहीं कपड़ा, कपड़ा वगैरह। दंदिया जी हूँ। ओ, हाँ दे। ए संगवारी भाटा चुरत हवे हमर घर। अउ का बनाबे रोटी? गुलगुल, गुलगुल? गुलगुल भजिया। काबर? आज बिदा खेदी है। अच्छा, बिदा खेदी। तो ऐसे बनाथे संगवारी हो। गाँव में काली खेद दिलिस। मतलब लास्ट पितर कते का हुई? लास्ट पितर तो होते। और लास्ट पितर। संगवारी हो, कैसे ताथे बताहूँ, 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 पता लेकिन बतात नहीं हो, बताओ नहीं बताया, बताओ वाला बात ना। तोर ब्लॉग हरे। तो संगवारी हो, आज के वीडियो अतना ही, और नेक्स्ट मतलब जो बोलत रहो ना बात ला, तेला कल बताबो जी। काली नवरात्रि। काली नवरात्रि कल बताबो ला, नेक्स्ट बात ला है ना, नवरात्रि के शुभ अवसर में। तो आज की वीडियो इतना ही। जा दुकान को ना है। तो कल मोला बताबो वाला जो भी बात हे तेला, ये आज डिले कर दिसे है ना। कल, आज का लास्ट में बताना, मतलब कैसे लास्ट तक देखे नहीं, तो कल बताहूँ संगवारी हो। आज के वीडियो इसने ही, अउ इसने मया प्यार दुलार बना हो। कैसे लगिस वीडियो कमेंट बॉक्स में कमेंट करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।